एगो आपन आपन आदमी के सफाई मन गढ़ंत बात सुनी मन नइखे तो चाहे कोई के मन बढ़ावे के बा चाहे कुछो करे के बा। कोई हियाँ काज करे में कोई जाला 3 घंटा उनका जे भंडारा में बैठी है सुबह कही है उनका से कि ना रहती नहीं तो तार इज्जत ना बाची तार हम कार्य संभाल देनी। फिर जे गोतिया चलावेला खाना में फिर ऊ कहेला कि हम ना रहती न तो तार इज्जत ना संभली तार इज्जत बचा देनी। अब देखी के इज्जत बचावे रहेला ये हो गलन तो ठाकुर जी कहेलन कि तार कार संभार देनी मैंने गाँव में अंगिया देले बेचारी इज्जत बचाही तार वो हो गई। दू जना कार संभरलन इज्जत बचा देले तब पहुँचले हलवाई पैसा लेवे कहले कि काज पार कर देनी नु दी तो कहना कि अब तो पैसा देवे को मन बना। दू जना तो भाई पहले ही कह दिल काज हम संभर ले बानी इनकर अपन हित भंडारा में बुटरन जी। अब तो हलवाई पे गरम हो गलन का मैं लोग कहता खाना निमन ना बना रह सके पैसा नहीं ले देवे के हलवाई के। तो हलवाई कहता अरे मर्द खाना खराब बना रहे एको पतल में जूठा लोग छोड़ो चाट जात रहे एको कुछ बचा रहे खराब बचा बन रही से जा जा बाद नहीं सा जा बेचारू बोले तब बोलन टेंट हलवाइलन तभी कहलन कि दे हिसाब पतर तो कहत रे मैंने उनका तो बुझाता कहूँ भंडारवा में रहल तवन काज बचैले बा चलैले बा तवन हमारी इज्जत बनैले बा काज पार कर देलस कहता रे मरे दूगो कलछुल मिले तो मैं हमार काज बिगाड़ दिला मैं हमारी इज्जत ले ले पैसा नहीं के देवे के मन तो। अब देखी जे 3 घंटा भंडारा में बात कर मैं कार संभाल दिलस इज्जत बचा दिलस। अच्छा 3 दिन से कुर्सी नहीं खे तो गैस नहीं खे तो चूल्हा मैंने जो ठीक बा सटे लिखेल बा जो जो लिखल पे दलस सेवा मर हलस लेकिन दूगो कलछुल के तो मैं इज्जते उकर ले लेलस। और बताई रुआ सब से कमेंट में हम चाहते नहीं कि रुआ सब कही लिखिए कि जे बात कहे लगे तो हमार मैं इज्जत ले लेला अगर टेंट वाला पूछ देवे कि रोरा घरे कब इज्जत रहे तो झगड़ा हो जाए ऐसे ही सब बात ना कहे के चाहिए। अरे आज नहीं का पैसा कहीं के काल दिया अपन अपन समझ के बात बा एक कमेंट में लिख के बताई कि कहे के चाहिए कि हमार कल चूना दिल मैं इज्जत हमार ले लो पूछ ले तारा कब इज्जत बा कब हम लेनी कुछ के हलवाई ले तो